राकेश कुमार धंजय भाई के गाना के पीछे पड़ल बा जे उनका गाना कहीं से ना बाजे दे। वो अपने चैनल पर चढ़े एग्रीमेंट खत्म हो गल बा रे माधर चोर रे तोरा दाई के चोर एग्रीमेंट खत्म भइल बा त काहे ला को इथी कर तारिस रे। जब एनओसी तू दे देले बारिस माधर चोर तो बोल नट काहे ओकरा पीछे काहे पड़ल बारिस उ लइका के। उ ना दी त ना दी गाना भाई लो सपोर्ट कइलो प्लीज भाई सपोर्ट कइलो एकदम सपोर्ट कइलो प्लीज भाई इतना शेयर कइलो वीडियो के जे देखिलो मजेदार बा वीडियो। उनकरा माँ के एक मातारी के दूध पीले होकबे न रे भोसरी के औलाद रकेशवा तो लइका के पीछे पड़ल छोड़ देबे अपना दम पर कमा के तनी देखइबे जे हां हमरा दम बा हेतना बा। साला कमा लेलिस हो गल बेचारा के गरीब परिवार से अपन खर्चा चलावता कहीं कहीं से। साला कितना पैसा देवेलिस तोरा माँ हातारी के चो मुट दे आदमी खान रहिए ठीक बा। हम इतना गरिया होता तोरा खातिर रकेशवा धंजय के पीछे रहल छोड़ दे। रकेशवा धंजय भाई के पीछे रहल छोड़ दे मुंह में पिटाए लग बेटे माथा चोरवा। आई मिठुआ कहता जो हमारा इथी से एग्रीमेंट इथी बा उन्नीस हमर रे माथा चोरवा। गाना तनी के नहीं बाजे तो तेज बनता रसन रे साला गाना तनी बजा के देखावा सन। आई मिठू मार्शलवा कहता कि शेयर कइलो सब लोग राकेश के मुंह में लंग बहिन का केस माधर चोर सुधरना जोड़े बेचारा लड़का गरीब परिवार से बा सुधर जो बहुत माया हमरा लागता। गाना कल आया था धड़कन का दिल बहुत जख्म आया है सब पब्लिक के इतना ना जख्म आया है साला क्या बताएं भाई लोग। तो इतना शेयर करिए भाई इतना शेयर करिए लाइव के गाड़ फाट जाएगा राकेश कुमार के। प्लीज भाई शेयर करे प्लीज भाई एक शेयर करे। राकेश ओकरा पीछे रहल छोड़ दे बेचारा खुशी से कहो जे कहीं से गाना गाओ धंजय खुशी से रहो पी तोरा मातारी के दूध पीले होकबे एक मातारी के होकबे न पैदा कइले होकबे तो धंजय के पीछे रहल छोड़ देबा में कहतनी ठीक बा प्यार से बतिया में लिखू। चलिए नमस्कार प्रणाम भैया। भोजपुरी की खबरें जानने के लिए सब्सक्राइब कर लीजिए बीएस रिकॉर्ड भोजपुरी न्यूज को।